प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह एक राष्ट्र एक गैस ग्रिड कार्यक्रम ले देश ला स्वच्छ ऊर्जा देवाय के आश्वासन दीन। राज्य के 21 ठिन जिला म कोरोना टीकाकरण बर 7 अउ 8 जनवरी के करे जाही मॉक ड्रिल। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जांजगीर म करीबन 1000 करोड़ रुपया के निर्माण काम के लोकार्पण अउ भुइयां पूजन करिन। संगे संग नवा मेडिकल कॉलेज खोले के करिन घोषणा। बेरी बेरी साबुन अउ पानी ले बने असन धोवव। ये तीन आसान उपाय अपना के आप मन कोरोना ला हरा सकत हव। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह एक राष्ट्र एक गैस ग्रिड कार्यक्रम ले देश ला स्वच्छ ऊर्जा देवाय के आश्वासन दीन। ओमन यहू किहीन कि ऊर्जा उत्पादन म प्राकृतिक गैस के हिस्सेदारी मौजूदा 6.2 प्रतिशत ले बढ़ा के 15 प्रतिशत तक कर दे जाही। प्रधानमंत्री ह केरल म कोच्चि ले कर्नाटक के मंगलुरु तक 450 किलोमीटर लंबा प्राकृतिक गैस पाइपलाइन के उद्घाटन करत आज ये बात किहीन। श्री मोदी ह किहीन कि केंद्र सरकार के नीतिगत पहल ले रसोई गैस ला लोगन जादा बउरत हे, जेकर ले कैरोसिन ऊपर राज्य के निर्भरता कम होय हे। उज्ज्वला योजना म 8 करोड़ गरीब मन ला रसोई गैस कनेक्शन दे गे हे। उहें, कोरोना महामारी के सेती तालाबंदी के बेरा केंद्र सरकार ह 12 करोड़ सिलेंडर मुफत म देवाय हे। प्रधानमंत्री ह किहीन कि ये पाइपलाइन ले देश के हजारों करोड़ रुपया के विदेशी मुद्रा के खरच म बचत होही। राज्य के 21 ठन जिला म कोरोना टीकाकरण बर 7 अउ 8 जनवरी के मॉक ड्रिल करे जाही, जेखर उद्देश्य कोरोना टीकाकरण के तियारी के परीक्षण करना हे। चुने गे जिला म ये मॉक ड्रिल बिहनिया 10 बजे ले मंझनिया 2 बजे तक होही। उहें, संझा 5 बजे तक जिला टास्क फोर्स कोति ले एखर समीक्षा करे जाही, जेखर रिपोर्ट 9 जनवरी के राज्य सरकार तीर भेजे जाही। राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के संचालक डॉक्टर प्रियंका शुक्ला ह बताइन कि मॉक ड्रिल के बेरा कोविन ऐप ल एंट्री ल लेके वैक्सीन लगाए तक कतका बेरा लागथे, यहू देखे जाही। डॉक्टर शुक्ला ह बताइन कि ये मॉक ड्रिल एक शहर अउ एक गांव गंवई म करे जाना हे। एखर बर कोविन लिंक ल बउरे जाही। 7 जनवरी के बलरामपुर, बीजापुर, दंतेवाड़ा, जशपुर, कांकेर, कोंडागांव, कोरिया, नारायणपुर, सुकमा अउ सूरजपुर जिला म मॉक ड्रिल होही। उहें, 8 तारीख के बालोद, बलौदाबाजार, बेमेतरा, धमतरी, गरियाबंद, जांजगीर चांपा, कवर्धा, कोरबा, महासमुंद, मुंगेली अउ रायगढ़ जिला म कोरोना टीकाकरण के तियारी के परीक्षण करे जाही। इही बीच, स्वास्थ्य विशेषज्ञ मन ह लोगन ले अपील करिन हे कि कोनो किसम के लक्षण दिखतेच कोरोना के जांच करावंय, जेखर ले दिगर मनखे तक संक्रमण झन फैलय। समर्थन मूल्य म होवत धान खरीदी म पाछू महीना भर म प्रदेश के 50 फीसदी ले जादा किसान मन अपन धान बेच डरे हें। अब तक करीबन 55 लाख मीट्रिक टन धान बिसाए गे हे, जेखर बर राज्य के 12 लाख ले जादा किसान मन ला करीबन 9000 करोड़ रुपया ले जादा के भुगतान होय हे। राज्य सरकार कोति ले अब तक धान बिसाए बर 3,03,000 गठान बारदाना के व्यवस्था करे गे हे। उहें, राज्य सरकार ह केंद्र ले 35,000 गठान नवा जूट बारदाना के आपूर्ति के मांग करिन हे। आधिकारिक जानकारी के मुताबिक, प्रदेश म धान बिसाए के काम बने ढंग ले चलत हे। इही बीच, राजनांदगांव म किसान मन ह धान खरीदी केंद्र म बने ढंग ले काम करे अउ बारदाना देवाए के मांग ल लेके आज प्रदर्शन करिन। जानकारी के मुताबिक, किसान मन अपन मांग ल लेके एसडीएम कार्यालय जाए के प्रयास करत रिहीन, फेर एखर पहिली पुलिस मन ह एमन ल रोक दीन। पाछू एसडीएम मुकेश रावटे ह किसान मन ले गोठ बात करिन अउ उखर मांग ल जल्दी पूरा कराए के भरोसा देवाइन। एखर संगे संग जिला के डोंगरगांव, डोंगरगढ़, खैरागढ़ अउ मोहला एसडीएम कार्यालय म घलो किसान मन ह प्रदर्शन करिन हे। उहें, महासमुंद जिला कलेक्टर डोमन सिंह ह महासमुंद अउ बागबाहरा के तीन ठिन धान खरीदी केंद्र के जांच करत मामा भांजा, चरौदा अउ खोपली धान खरीदी केंद्र म किसान मन ले गोठ बात करके भुगतान के संबंध म जानकारी लीन। जिला म राजस्व अउ खाद्य विभाग के टीम ह अवैध रूप ले धान भंडारण के आने-आने मामला म तीन झन के खिलाफ कार्रवाई करे हे अउ चिरमकेल, तिलंजनपुर अउ परेवापली गांव ले करीबन 120 बोरा धान जब्त करिन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जांजगीर चांपा जिला म नवा मेडिकल कॉलेज खोले के घोषणा करिन हे। श्री बघेल आज जांजगीर म राखे गे किसान सम्मेलन म शामिल होइन अउ ये मौका म ओमन चंद्रपुर विधानसभा क्षेत्र के हसदेव परियोजना म शामिल तीन ठिन नहर के रखरखाव अउ सुधार के काम करे के संगे संग गांव-गांव तक डेयरी विकास के क्षेत्र म काम करे के घोषणा करिन हे। श्री बघेल ह यहू किहिन कि किसान मन के बेहतरी बर चलाए जात राजीव गांधी किसान न्याय योजना जारी रिही। ये मौका म ओमन करीबन 1082 करोड़ रुपया ले जादा के आने-आने निर्माण काम के लोकार्पण अउ भुइयां पूजन करिन हे। एखर पहिली काली मुख्यमंत्री ह कोरबा दौरा के बेरा एक जनसभा म बोलत कोरबा मेडिकल कॉलेज के नामकरण स्वर्गीय बिसाहू दास महंत के नांव म करे के घोषणा के संगे संग अजगर बहार अउ बरपाली ल तहसील बनाए के बात किहिन। मुख्यमंत्री ह किहिन कि कोरबा के अशोक वाटिका उद्यान ल ऑक्सीजोन के रूप म विकसित करे जाही। एखर बर 10 करोड़ रुपया मंजूर करे गे हे। उहें, भैसमा के महाविद्यालय के नांव प्यारेलाल कंवर के नांव म अउ कोरबा के इंदिरा स्टेडियम म खेल अकादमी बनाए के घलो घोषणा होए हे। उहें, मुख्यमंत्री ह किहिन कि लेमरू अभ्यारण्य क्षेत्र म रहइया क्षेत्र म आदिवासी समुदाय के लोगन के विस्थापन नइ करे जाही अउ इहां के लोगन ल वन अधिकार पत्र बांटे के संग पहिली असन जम्मो सुभीता मिलत रही। मुख्यमंत्री ह ये क्षेत्र के लोगन ल भरोसा देवाइन कि ओमन ल लघु वनोपज सकेले म कोनो किसम के परेशानी नइ होही। भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय महामंत्री अउ प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी ह किहिन हे कि मंडल ले लेके जिला स्तर तक पार्टी पदाधिकारी अउ निर्वाचित जनप्रतिनिधि मन ले गोठ बात करके संगठन के मजबूती म जोर दे जात हे। ये बात ओमन आज महासमुंद म पत्रकार मन ले गोठ बात करत किहिन। प्रदेश प्रभारी ह राज्य सरकार ऊपर आरोप लगाइन कि केंद्र सरकार कोति ले जउन रकम दे गे हे, ओला राज्य सरकार किसान मन ल नइ देवत हे। संगे संग राज्य सरकार धान बिसाय बर बारदाना के आपूर्ति घलो नइ कर पात हे। ओमन राज्य सरकार ऊपर वादा खिलाफी के आरोप लगाइन अउ किहिन कि केंद्र सरकार के उपलब्धि ल जन-जन तक अमराए खातिर छत्तीसगढ़ के दौरा म पहुंचिन हे। पार्टी के राष्ट्रीय महामंत्री ह केंद्र सरकार कोति ले पारित कृषि कानून ल किसान मन के हित के बताइन। प्रदेश प्रभारी ह आज महासमुंद जिला अउ तुमगांव मंडल के भाजपा पदाधिकारी मन के बैठका लीन। ये बेरा म भाजपा के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय, प्रदेश महामंत्री भूपेंद्र सवन्नी अउ सांसद चुन्नीलाल साहू के संग आने पदाधिकारी मौजूद रहिन। उहें, भाजपा के सह प्रभारी नितिन नवीन घलो बेमेतरा पहुंचिन। बेमेतरा दौरा के बेरा श्री नवीन ह पार्टी पदाधिकारी मन ले किहिन कि संगठन के मजबूती बर काम करंय अउ सामाजिक काम म जुर मिल के भागीदारी निभावंय। केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, के डीजी डॉक्टर एपी माहेश्वरी बीजापुर जिला के दौरा म पहुंचे हें। एक दिवसीय दौरा के बेरा ओमन जिला म माओवादी मन के खिलाफ जारी अभियान के संबंध म जानकारी लीन। श्री माहेश्वरी सीआरपीएफ के अधिकारी मन संग बैठका करिन अउ जवान मन संग गोठ बात करके उंखर हौसला बढ़ाइन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह एक राष्ट्र एक गैस ग्रिड कार्यक्रम ले देश ला स्वच्छ ऊर्जा देवाय के आश्वासन दीन। राज्य के 21 ठिन जिला म कोरोना टीकाकरण बर 7 अउ 8 जनवरी के करे जाही मॉक ड्रिल। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जांजगीर म करीबन 1000 करोड़ रुपया के निर्माण काम के लोकार्पण अउ भुइयां पूजन करिन। संगे संग नवा मेडिकल कॉलेज खोले के करिन घोषणा। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।